کہ خزاں کی رت بدل کر ہم بہار آ کر کے چھوڑیں گے، خزاں کی رت بدل کر ہم بہار آ کر کے چھوڑیں گے، قسم کھائی ہے صحرا کو گلستان کر کے چھوڑیں گے، خزاں کی رت بدل کر ہم بہار آ کر کے چھوڑیں گے، خزاں کی رت بدل کر ہم بہار آ کر کے چھوڑیں گے، قسم کھائی ہے صحرا کو گلستان کر کے چھوڑیں گے، خزاں کی رت بدل کر ہم بہار آ کر کے چھوڑیں گے، خزاں کی رت بدل کر ہم اٹھو ملت کے فرزندو وطن کے پاس باہو کر، زمانے کے اندھیروں کو بتا دو یک زباں ہو کر، کہ مستقبل کی راہوں پر چراغاں کر کے چھوڑیں گے، مستقبل کی راہوں پر چراغاں کر کے چھوڑیں گے، قسم کھائی ہے صحرا کو گلستان کر کے چھوڑیں گے، خزاں کی رت بدل کر ہم لہو سے اپنے گلشن تجھے سیراب کر دیں گے، لہو سے اپنے گلشن تجھے سیراب کر دیں گے، کہ اپنے خون کی خوشبو تیرے پھولوں میں بھر دیں گے، زندگانی تجھ یہ اپنی زندگانی تجھ پہ قربان کر کے چھوڑیں گے، یہ اپنی زندگانی تجھ پہ قربان کر کے چھوڑیں گے، قسم کھائی ہے صحرا کو گلستان کر کے چھوڑیں گے، خزاں کی رت بدل کر ہم بہار آ کر کے چھوڑیں گے، خزاں کی رت بدل کر ہم ہمارا خون بہتے ہی تلا تم خیز ہوتا ہے، ستمگر کے سفینے کو اسی لمحے ڈبوتا ہے، ہم اپنی موت سے دنیا کو حیران کر کے چھوڑیں گے، ہم اپنی موت سے دنیا کو حیران کر کے چھوڑیں گے، قسم کھائی ہے صحرا کو گلستان کر کے چھوڑیں گے، خزاں کی رت بدل کر ہم چمن کو چاہیے ایک بار الا اللہ کا موسم، چمن کو چاہیے ایک بار الا اللہ کا موسم، یہ بلبل کی تمنا ہے گلابوں کا یہی ہے غم، یہ مشکل خواب کی تعبیر، او یہ مشکل خواب کی تعبیر آسان کر کے چھوڑیں گے، یہ مشکل خواب کی تعبیر آسان کر کے چھوڑیں گے، قسم کھائی ہے صحرا کو گلستان کر کے چھوڑیں گے، خزاں کی رت بدل کر ہم محمد کے غلاموں کا اے پاکستان وطن ہے تو، نعرہ تکبیر، پاکستان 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 کا مطلب کیا، تیرا میرا رشتہ کیا، نعرہ تکبیر، محمد کے غلاموں کا اے پاکستان وطن ہے تو، جمعیت کے جیالوں کا نرالا انجمن ہے تو، نعرہ تکبیر، جمعیت علماء اسلام زندہ ہے، جمعیت زندہ ہے، جمعیت مفتی کی جمعیت، مدنی کی جمعیت، رانوتوی کی جمعیت، ہزاروی کی جمعیت، امروٹی کی جمعیت، ندوی کی جمعیت، خیر والوں کی جمعیت،
ڈاکٹر خالد سومرو کی صورت میں جمعیت، یہ تیری جمعیت، یہ میری جمعیت، زندہ ہے جمعیت، محمد کے غلاموں کا اے پاکستان وطن ہے تو، جمعیت کے جیالوں کا نرالا انجمن ہے تو، تیرے آئین کو دستور، تیرے آئین کو دستور قرآن کر کے چھوڑیں گے، تیرے آئین کو دستور قرآن کر کے چھوڑیں گے، قسم کھائی ہے صحرا کو گلستان کر کے چھوڑیں گے، خزاں کی رت بدل کر ہم لکھا جائے گا اس عنوان سے تاریخ کا دفتر کہ ہمت کی حرارت سے پگھلتے تھے یہاں پتھر، مؤرخ کے قلم کو تجھ پہ نازاں کر کے چھوڑیں گے، مؤرخ کے قلم کو تجھ پہ نازاں کر کے چھوڑیں گے، قسم کھائی ہے صحرا کو گلستان کر کے چھوڑیں گے، خزاں کی رت بدل کر ہم، ضرورت ہے عمر جیسا کوئی فاروق پیدا کر، ضرورت ہے عمر جیسا کوئی فاروق پیدا کر، صلاح الدین جیسا بھی مجاہد اب مہیا کر، تیری قسمت کے تارے ہم درخشاں کر کے چھوڑیں گے، تیری قسمت کے تارے ہم درخشاں کر کے چھوڑیں گے، قسم کھائی ہے صحرا کو گلستان کر کے چھوڑیں گے، جمعیت جا ترانہ ماں تہے دل ساں پیو گایا، جمعیت جا ترانہ ماں تہے دل ساں پیو گایا، جدائی نہ جماعت کا مسلمان موت جے بھایا، جمعیت جا ترانہ ماں تہے دل ساں پیو گایا، جمعیت جا ترانہ ماں، جمعیت مہج جان نہ پر ڈنو آجی اکھے جابو، بھلا پوئے روح جے رشتے کھکٹ جے کی گاندھا پو، جمعیت پہنج جانی اساں وفا جو تھو قسم کھاواں، جمعیت پہنج جانی اساں وفا جو تھو قسم کھاواں، جدائی نہ جماعت کا مسلمان موت جے بایا، جمعیت جا ترانہ ماں مشن میدان وارے جا مجاہد ہی اتھی سیاسی، سیاست عالمن جے کھا رہے پرخوف خلاصی، جمعیت جے سیاست کھا رہے پرخوف خلاصی، پتے پاڑوں پلیتن جو جہنم پار اچھلایا، جمعیت جا ترانہ ماں تہے دل ساں پیو گایا، جمعیت جا ترانہ ماں۔ ماشاءاللہ ماشاءاللہ۔ اظہار بھائی فرمائش تھے یاد قائد جمعیت ایکڑو نظم، ہاں اردو میں، ملت اسلامیہ کے آپ قائد محترم، کلہینی یسموک اللہ من شر مہم، ملت اسلامیہ کے آپ قائد محترم، کلہینی یسموک اللہ من شر مہم، کلہینی یسموک اللہ من شر مہم، آپ کے الفاظ میں ہے کو صداقت کی صدا، بات سچائی کی ہے باطل بھی پسبا ہو گیا، سامراجی قوتوں
قدموں میں سامراجی قوتوں کے ناک میں آیا ہے دم کلہینی یسمک اللہ من شر مہم ملت اسلامیہ کے آپ قائد محترم کلہینی یسمک اللہ من شر مہم کلہینی یسمک اللہ من شر مہم ملتا ہے علماء حق سے درس بھی ایمان کا اس جماعت پر ہمیشہ فضل ہے رحمان کا ملتا ہے علماء حق سے درس بھی ایمان کا اس جماعت پر ہمیشہ فضل ہے رحمان کا کارکن سب سر دفن ہیں کارکن سب سر بفن ہیں دین کا ان کو بھرم کلہینی یسمک اللہ من شر مہم ملت اسلامیہ کے آپ قائد محترم کلہینی یسمک اللہ من شر مہم پا گیا جوہر براوی کامیابیوں کی گلے گر قبول استد زہے عز و شرف یہ شاعری نعرہ تکبیر سے طاغوت کو توڑیں گے ہم نعرہ تکبیر قائد ملت اسلامی حضرت مولانا فضل الرحمان نعرہ تکبیر پا گیا جوہر براوی کامیابیوں کی گلے گر قبول تدزہے عز و شرف یہ شاعری نعرہ تکبیر سے طاغوت کو توڑیں گے ہم کلہینی یسمک اللہ من شر مہم واہ جمعیت تو جو قائد پیار فضل رحمان سچو واہ جمعیت تو جو قائد پیار فضل رحمان سچو ہر کوچ پاکستان میں آہ کسا سیدان سچو واہ جمعیت تو جو قائد پیار فضل رحمان سچو واہ جمعیت تو جو قائد چاہے تو ہن ملک دے اندر دین شریعت وار نظام چاہے تو ہن ملک دے اندر دین شریعت وار نظام اسلامی قانون ستھیندو ملک میں امن و امان سچو اسلامی قانون ستھیندو ملک میں امن و امان سچو ہر کوچو پاکستان میں آہے کسا سدان سچو واہ جمعیت تو جو قائد پیار فضل رحمان سچو واہ جمعیت تو جو قائد نیازی لائے مولانا چیو آئے جنٹ یہودن جو نیازی لائے مولانا چیو آئے جنٹ یہودن جو وقت ظاہر تھی پیو مجھے قائد جو فرمان سچو وقت ظاہر تھی پیو مجھے قائد جو فرمان سچو ہر کو منے پاکستان میں آہ کسا سدان سچو واہ جمعیت تو جو قائد احمد چنا مکھ فخر پہنجے پیارے قائد تے احمد چنا مکھ فخر پہنجے پیارے قائد تے جیسا کٹھو ہر وقت ڈٹھو مو علامہ راشد جوان سچو جیسا کٹھو ہر وقت ڈٹھو مو علامہ راشد جوان سچو ہر کوچے تو پاکستان میں آہ کوئی ساسدان سچو واہ جمعیت تو جو قائد پیار فضل رحمان سچو واہ جمعیت تو جو قائد ماشاءاللہ باعزار جا اج وڈا مہربانیوں جے محفل کے چار چنڈ لگائے چھڑیا دوستن جا کمنٹس پڑھندا سی پڑھو سائیں ہدایت اللہ نامی شخص وہ آپ کا نام مولانا عبد الوارث
ہاں بگٹ رام وعلیکم السلام، آپ کا نام اٹھا رہا حضرت. اور اس کے علاوہ کمنٹس تو آ رہے ہیں بہت احباب کے. محمد عارف کہتے ہیں کہ آپ کے جذبے کو سلام. قربان علی بھی دیکھ رہے ہیں ماشاءاللہ، نذیر احمد، اور اس کے علاوہ عبدالعزیز چاڈیو، عبدالحلیم ماشاءاللہ. ہمارے محمد عارف صاحب کہتے ہیں مولانا راشد کو سرخ سلام ماشاءاللہ. ضیاء الرحمن بہت شکریہ. نواب ایڈی خان گرمانی وہ تو کہتے ہیں کہ آپ سندھی لوگ جو ہے نا بہت اچھے ہیں. اچھا اور آگے دوسری کمنٹ میں لکھتے ہیں کہ سرائکی میں کوئی نظم سناؤ. اور اس کے علاوہ اظہر دنیا ماشاءاللہ، جمیل بلوچ بھائی، محمد عارف وعلیکم السلام. وعلیکم السلام. حافظ محمد یاسر پندرانی وہ بھی سلام دے رہے ہیں، وعلیکم السلام. اور بھائی سراج احمد کہتے ہیں کہ ماشاءاللہ بھائی اظہار اور سائیں سلیم کو سلام کہنا، وعلیکم السلام. وعلیکم السلام. نواب زادہ خالد گلشن، اور اس کے علاوہ اظہر خان، نذیر احمد، تمام دوستوں کو سلام، وعلیکم السلام. تراب احمد صاحب، اظہر خان، اور کمنٹس تو بہت آ رہی ہیں. تمام دوستوں کی بڑی مہربانی جو اپنا قیمتی وقت نکال کر ہمارے اس پروگرام کو لائیو دیکھ رہے ہیں. اور اس کے علاوہ عبدالعزیز وعلیکم السلام. شمس الحق اب ادا محفل کاتھے آ سائیں میڑ میں محفل آ. رحمان انڈر صاحب، تاج ترین، ادریس ترین، السلام علیکم ورحمۃ اللہ. وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ. ابھی تو کمنٹس تو پڑھیں گے تو بہت لیٹ ہو جائے گی، آگے بھی پڑھیں گے. ابھی شہید اسلام پر کوئی نظم ہو جائے بھائی اظہار، چونکہ یہ علاقہ سندھ کا حضرت کے خون سے یہاں پر انقلاب آیا ہے، جماعت کو قوت ملی ہے، تو اس حوالے سے کوئی نظم شہید اسلام علامہ ڈاکٹر خالد محمود سمرو نور اللہ مرکزہ کے بارے میں سنائیں. جزاک اللہ. ابھی بڑی مہربانی سارے دوستوں کا، میں انتہائی مشکور ہوں. میں سامنے سے دیکھ رہا ہوں جو دوست مجھے دیکھ رہے ہیں، سلام کر رہے ہیں. کمنٹس ان کا میں نہیں پڑھ سکتا کیونکہ میں تھوڑا دور بیٹھا ہوں، لیکن اسکرین پر موجود ہیں سارے جو ہمیں دیکھ رہے ہیں لائیو. ماشاءاللہ میں سب کا تہہ دل سے شکریہ ادا کرتا ہوں. اور پھر بھی میں یہی گزارش آپ کو کروں گا کہ اس لائیو پروگرام کو آپ شیئر کریں تاکہ ہمارا پیغام دوسروں تک بھی پہنچے. ابھی کسی دوست نے فرماش کی سرائے کی نظم کی تو میں 2 مصرے سرائے کی نظم بھی کرتا ہوں. اس کے بعد میں قائد سندھ علامہ راشد خان سمر پہ نظم کرتا ہوں، جس میں علامہ شہید کی بھی ذکر اس میں موجود ہے اور علامہ راشد کا بھی. تو ایک تیر سے 2 شکار، یہ صحیح ہے. پھر آخر میں بھائی اسرار نگاری کا نظم ہے کہ سندھ میں مجھے سناؤ. تو ابھی میں نے آدھا گھنٹہ محفل کی ہے تو میرا بھی تھوڑا صحت پہ اثر ہو رہا ہے. اور بنا مائک کے چل رہا ہوں، تو اس لیے مجھے کڈنیاں میری جو ہے پھٹ رہی ہیں. ہاں تو حاجی عبدالطیف صاحب، مجھے پیارا دوست جامری صاحب، مسعود حسن سمرو صاحب، سبنے کے تاں کہ ونی مہربانی. اگر ٹیم مت تو بھلی نکری تو سائیں اللہ تاں کے خوش کندو. مان تمام کے شعر سے بدھایا تو پوتان جو سندھارو چاہیو ایو چے کو آخر میں دعا تا کرے. صحیح ہے صحیح بدھاयो. ہاں ڈاکٹر صاحب اچے تو ڈاکٹر مسعود احمد سمرو تھوڑو 5 منٹن میں نہ پنا یہ ہک چوتھا اچي انہوں نے لکھوا کمنٹس میں ان میں تے ما اچا تیرے در تے مولا جھک دے سمورے. واہ تیرے در تے مولا جھک دے سمورے. مٹھا تے کنڈاتر منی دے سمورے. تیرے در تے مولا جھک دے سمورے. تیرے در تے مولا جھک دے سمورے. سجی خلق دا تو ہے خالق بلا شک. سجی خلق دا تو ہے خالق بلا شک. تیرے در تو روزی گھن دے سمورے. تیرے در تے مولا جھک دے سمورے. تیرے در تے مولا جھک دے سمورے. او تیرا کوئی ثانی کیویں میں کرے سان. تیرا کوئی ثانی کیویں میں کرے سان. صدا
جھکے دے سمورے تیرے در تے مولا جھکے دے سمورے او تیری ذات جے کو سلم سدیدہ تیری ذات جے کو سلیم سدیدہ تیری ذات جے کو سلیم ہے سدیدہ ہکڑا نمے پر سدیدے سمورے تیرے در تے مولا جھکے دے سمورے تیرے در تے مولا جھکے دے سمورے تیرے در تے مولا جھکے دے سمورے مجھا قائد راشد شیر رکھیا نانگتے تھئی پیر کندوی مالک سائیں خیر ہوں دے شاد تو مجھا قائد راشد شیر رکھیا نانگتے تھئی پیر مجھا قائد راشد شیر رکھیا نانگتے تھئی پیر کندوی مالک سائیں خیر ہوں دے شاد تو کندوی مالک سائیں خیر ہوں دے شاد تو جو دشمن سارو یہود اسرائیلی نمرود تو تے ہاریا امبر اود ہوں دے شاد تو تے ہاریا امبر اود ہوں دے شاد تو نعرہ تکبیر نعرہ تکبیر جمعیت علماء اسلام شہید علامہ ڈاکٹر خالد محمود سمرو زندہ ہے خالد زندہ ہے خالد راشد کی صورت میں خالد ناصر کی صورت میں خالد ہم سب کی سیرت میں خالد او مسجد منبر جو تم حافظ دین جو تو رکھے والو دین جو تو رکھے والو تو جا دشمن تن در گور سونا سائیں شہزور مجھا مانک موتی مور ہوں دے شاد تو مجھا مانک موتی مور ہوں دے شاد تو پٹ تو آہی شیر ببر جو باب تو جو خالد پانجے بابے جو تو پیار آئی پٹ پگے دار پانجے بابے جو تو پیار آئی پٹ پگے دار سونا سائیں سردار ہوں دے شاد تو سونا سائیں سردار ہوں دے شاد تو مجھا قائد راشد شیر رکھا نانگتے تھئی پیر کندوی مالک سائیں خیر ہوں دے شاد تو ماشاءاللہ اج تو اظہار با انقلابی شعر ٻڌايا سو اساں دل کے صفائیں ٹھارے چھڑیو باج لائے دعا گوائیوں اللہ تبارک و تعالی باج آواز میں برکت فرمائے اللہ تعالی بھاؤ جی عمر زندگی میں برکتوں عطا فرمائے ہانے محفل کے اختتام کا اگ میں پنجی جکی فرمائش ہے سندھ جے متعلق نتھو جو سندھ جے لائے لڑے نتھو جو جیجل لائے لڑے تو سندھ ماں لڑے ونی سو سندھ کے چھڑے ونی یہ شعر بھاؤ جو ماشاءاللہ تمام مشہور شعر ہے شاعر اساں نے مرکزی سالار مہر بھائی وہ شاعر ہے ماشاءاللہ تمام دوست سلام عرض کرے رہے ہیں سبھی دوستن جا وڈی مہربانی نواب ایڈی گرمانی انہی جی فرمائش ہوئی ہاں نا انہی چاہو تو بڑی مہربانی تاج ترین نعرے جو جواب ہے تو اللہ اکبر عبد الخالق سندھی صاحب بھی دسی رہے وا ابو بکر لگاری صاحب اسلام آباد کو وہ بھی دسی رہے وا اظہر تونیو صاحب سجن چانڈیو صاحب میر حسن بروئی صاحب نماڑو نثار سائیں سلیم صاحب کو میرا سلام عرض کرو کہ مہربانی فرما کے اپنے قیمتی وقت کے چند لمحات ہمیں بھی عنایت
कीजिए, नवाजिश होगी। निमाणो निसार गाजी खावड़ से अर्ज कर रहा हूँ। इंशाल्लाह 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 बाऊ ईंदासीं, कबूल है। तव्हांजी दावत क़बूल आहे। बहरहाल हिन वक़्तु असांखे थोरो पहुचणो बि आहे, असांजा बि महिमान आयल आहिनि घर में, इन हवाले सां अॼु तो न थी सघंदो, ॿिए वारे इंशाल्लाह ज़रूरु ईंदासीं। भाई ख्वाजा इरफानुल्लाह साहब असां सां हिते वेठा आहिनि, उर्दू वारा साथी, इन करे उर्दू जा नज़म ऐं असांजी जेकी पाकिस्तान जी क़ौमी ॿोली आहे उहा उर्दू आहे, इन हवाले सां। बाक़ी सिंधी में हाणे जेको तव्हांखे नज़म बाइज़ार ॿुधाईंदो, उन में तव्हांजी कमेंट जो अज़ालो बि थी वेंदो, ख़्यालु रखिजो। भाई अब्दुल ख़ालिक सिंधी। ऐं ॿियो साईं मौलाना शफीक रहमान साहब तो हमारे साथ बैठे हुए हैं, और खादिम उलमाए देवबंद माशाल्लाह बहुत खूब। आगा खान साईं अस्सलाम वालेकुम अस्सलाम, स्पेशल सलाम सुमरो साहब को, वालेकुम अस्सलाम, कराची से हूँ। साईं दस्तार देसी साईं है हमारे तहसील के हम कराची से हूँ। वालेकुम अस्सलाम भाई महबूब खान, जमीर साहब और अबू धाबी से भी देख रहे हैं, और कारी नसरुल्लाह और यूसुफ भाई को सलाम, जमील बलोच। उनके अलावा पश्तो में नज़म, पश्तो साईं का उर्दू चऊं था, ये माण्हू उगता इशारा कवा नज़म हो गया। तमाशा कवा यही आता है। सारी अब्दुल्लाह बोलो सलाम ठीक है इंशाल्लाह ज़रूर भाऊ। हाँ मेयर से खादिम देवबंद हाफिज ताजुल बरई जी भाऊ अस्सलाम वालेकुम हाफिज वालेकुम अस्सलाम। कमेंट्स तो माशाल्लाह तमाम घणा आहिनि, वक्त तमाम मुख्तसर आहे। शेरो बंगश साहब जिला मलीर से देख रहे हैं, तर्जमान हैं। शेरू बंगर जिले तर्जमान है, हमारे प्यारे दोस्त हैं। हाँ। अगर देख रहे हैं तो मैं उनके तहे दिल से, अपना दिल के गहराइयों से, पूरे दोस्त के तसव्वुर से मैं आपको सलाम पेश कर रहा हूँ। और आपके जो जिले मलीर का बड़ा जो इज्तिमा था, बड़ी रैली थी, जिनको आपने कायदा दाऊद चुरंगी से लेकर कायदा मज़ार तक पहुंचे, और जो आपने वलवला इस्तकबाल किया, जो नारे लगाए, जो बयान किया, उनका तो मैं कुछ, मेरे पास अल्फाज नहीं जो मैं बोलूं, लेकिन आपको सलाम है शेरू बंगर साहब। इंशाल्लाह आप हमें याद हैं, अगर देख रहे हो तो मेरा सलाम कबूल। भाऊ भी सलाम पियो दे सभिनी दोस्तनि खे, ऐं पप्पन सुमरो साहब भी संगत के सलाम। वालेकुम अस्सलाम। पप्पन सुमरो पंहिंजे पप्पन वेलफेयर माशाल्लाह उन तसव्वुर सां, पंहिंजे हिन टीम सां तमामु भलो कमु थो करे, जंहिंमें मिसकीन, गरीब, हारी, यतीम, उन्हनि खे ॾाज ॾियणु, लटा ॾियणु, कपिड़ा ॾियणु, जंहिं वटि मिशन कनि उनखे मिशन ॾियणु, जेको वीचारो को मज़दूर आहे उनखे सामान ॾियणु, उनखे पंहिंजी घोड़ी ॾियणु, मतिलबु तमामु सुठो हिकिड़ो अवामी ख़िदमत करे रहियो आहे। असां सभिनी जी दुआउनि सां गॾु त अलाह से अञा उनखे पंहिंजो ख़िदमत इंसान जो कमु वठे। आमीन आमीन, वॾी महिरबानी साईं सिराज अहमद साहब। हाणे आख़िर साईं खादिम उलमाए देवबंद ताजून कमेंट से ॾिनी आहे। जी साईं, हुनजी बि फरमाइश आहे त सिंधी ते कुझु शेर चयो वञे। जी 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 बस हुनजे मुताबिक़ इज़हार कयो। हाणे आख़िर में भाई इज़हार इहो सिंध मुतालिक शेर ॿुधाईंदो, पोइ असां साईं दुआ कराईंदासीं। असां वटि हिते महफ़िल में मौजूदु आहिनि भगत राम खां आयल असांजो इंतिहाई मोज़िज़ साईं मौलाना अब्दुल वारिस साहब, उहे बि वेठा आहिनि। आख़िर में साईं जे दुआई कलिमात सां इख़्तिताम कंदासीं। हा इहो बसि सिंधी वारो ॿुधाए त सलाए कुझु करे बुॾी बिछो नथो मरे, सो पकरत तो खारवा गदारवा गदारवा, सो पकरत तो खारवा गदारवा गदारवा, न दे सलाए कुझु करे बुॾी बिछो नथो मरे, सो पकरत तो खारवा गदारवा गदारवा, सो पकरत खारवा गदारवा गदारवा, डुकी डुकी ते पुॼे असां सिंध में खणे, उनियूं बुखियूं ॿुधे हिते, ऐं पुरुष जा पियो गुण गणे, ऐं पुरुष
जा पियो गुण गणे कुते जियां लके लुबे कुते जियां लके लुबे सो कोन इज़तदार वा सो पकरत खार वा गदार वा गदार वा न दे सलाए कुछ करे बुढ़ी बिछो न थो मरे सो पकरत खार वा गदार वा गदार वा पकरत खार वा गदार वा गदार न दे सलाए कुछ वरियो उथो उथो लुछो पुछो शहर तू जरोड गोठ हथ कंदा वञनि ॾिसो हथ कंदा वञनि ॾिसो अञा अखियुनि में निंड आ अञा अखियुनि ते बार वा सो पकरत खार वा गदार वा गदार वा न दे सलाए कुछ करे बुढ़ी बिछो नथो मरे सो पकरत खार वा गदार वा गदार वा सो पकरत खार वा गदार वा गदार वा मिठी त मुंहिंजी सिंधु आ मिठी अमर जी बोलिया जो सिंधु खे टुकर करे सज़ा उन्हीअ लगोलिया सज़ा उन्हीअ लगोलिया जो सच इन्हीअ तां फिरे बुढ़ी बिछो नथो मरे सो पकरत खार वा गदार वा गदार वा न दे सलाए कुछ करे बुढ़ी बिछो नथो मरे सो पकरत खार वा रत सत सिंधु नाट माई घोर थी वञे वाह भाग भाग थी वञे ऐं चोर चोर थी वञे रत सत सिंधु तां ड्रिमाई घोर थी वञे भाग भाग थी वञे ऐं चोर चोर थी वञे ऐं चोर चोर थी वञे सिंध में सिंधी हुजे सिंध में सिंधी हुजे ऐं गैर गुनहगार वा सो पकरत खार वा गदार वा गदार वा सो पकरत खार वा गदार वा गदार वा न दे सलाए कुछ करे बुढ़ी बिछो नथो मरे सो पकरत खार वा गदार वा गदार वा हिकिड़ो मिंट साईं पाकिस्तान ज़रूरी आहे साईं सिंध सां गॾोगॾु पाकिस्तान हुजे न असांजो साईं जावेद शुक्रो वालेकुम अस्सलाम अजीज रहमान पधारी सिंध शेर अमान साहब साईं मौलाना मोहन जान आबिद साहब भी ॾिसी रहिया आहिनि वाह केरु साईं मौलाना मोहन जान आबिद साहब हमेशा ॾिसी रहिया आहिनि हज़रत मौलाना साईं मोहम्मद जान आबिद साहब साईं असांजा इंतिहाई शफ़ीक मान वारा बहितरीन असांजा दोस्त आहिनि तमामु माशाअल्लाह उन्हनि जो असां जेतिरी तारीफ़ कजे घटि आहे बहरहाल अल्लाह पाक साईं खे सलामत रखे ऐं अल्लाह पाक साईं जे इल्म अमल में बरकत करे यकीनन शहदादकोट में साईं जो ई अल्हम्दुलिल्लाह सिर आहे जंहिंजे करे उते एॾो वॾो तमामु जमा जो कमु सुठो हले पियो ऐं असां अल्लाह खे दर इहा दुआ घुरूं त अल्लाह पाक अञा मज़ीद तरक़ी अता फरमाए मौलाना मीर मुर्तज़ा भुट्टो साहब ऐं शफ़ीक़ुर रहमान जी तरफ़ खां साईं आबिद जान खे इहो ख़ुसूसी पैगामात जॾहिं बि साईं आयो अहिड़ी ख़ूबसूरत महफ़िल वरी मुनक़िद कंदासीं हज़ारों लख सां गॾु इंशाअल्लाह इंशाअल्लाह पाक वतन प्यारा वतन तो सकयूं था अॼु वचन पाक वतन प्यारा वतन तो सकयूं था अॼु वचन तुंहिंजे ख़ातिर सभु असां ॿधंदासीं सिर सां कफ़न पाक वतन प्यारा वतन ओ तुंहिंजो दुश्मन दीन जो दुश्मन आहे सितमगर साॻियो आहे सितमगर साॻियो रूप बताए रोज़ थो रहज़न आहे लोफर साॻो रूप बताए रोज़ थो रहज़न आहे लोफर साॻो आहे लोफर साॻो दुश्मन तुंहिंजा कबा दफ़न तो सकयूं था अॼु वचन तुंहिंजे ख़ातिर सभु असां ॿधंदासीं सिर सां कफ़न पाक वतन प्यारा वतन ओ सोच रखूं था हरदम ही फारूक ए मुंहिंजा जानी फारूक ए मुंहिंजा जानी बाद में आयूं बिरोही
सब ॿुधल तो सां कयूं था अॼु वचन तुंहिंजे ख़ातिर सभु असां ॿधंदासीं सिर सां कफन पाक वतन प्यारा वतन माशाल्लाह माशाल्लाह भाई जावेद सुमरो चवे तो पियो बाज़ार के सलाम अर्ज कियो वालेकुम सलाम हज़रत भाई। मौलाना अच्छा जावेद सुमरो हिते प्यारो भाउ आहे ॾिठा अस्पताल में साईं वारनि जो माशाल्लाह घर आहे असांजो पीरी प्यारो दोस्त आहे मुंहिंजो मां जॾहिं बि हैदराबाद वेंदो आहियां त मुंहिंजी बैठक साईं वटि हूंदी आहे भाऊ जावेद सुमरो वालेकुम अस्सलाम अबड़ अबे खे ऐं उनखे अलावा ॿाहिरनि खे सभिनी खे मुंहिंजी तरफ़ां सलाम ख़ासि करके साजिद भाई खे ओ मुंहिंजा नबी सरदार नबी मन ठार नबी पगदार नबी हिकिड़ो नओं शेर अञा पेंडिंग में शायर इन जी फरमाइश कंदड़ मुंहिंजो साईं जेको मुंहिंजे भरिसां ई वेठो आहे ऐं जमतुल मस्लम सिटी मेड़ जो अमीर हज़रत मौलाना शफीक रहमान उस्मानी मां साईं अञा मूंखे यादि न आहे थोरो आहे जेतिरो आहे मूंखे ॿुधाए ऐं गॾु ठाहे रहिया आहियूं इंशाअल्लाह मदरसे जा ख़िदमतगार आहिनि सिराज अहमद इन जा ॿियो केरु आहे असांजा हिते जेके माशाअल्लाह आहिनि मदरसे में तालिब हिफ़्ज़ बि करे रहिया आहिनि नाज़रा पढ़ी रहिया आहिनि पर ख़ासि तौर ते 4 दोस्त आहिनि जेके हिते अरबी पढ़ी रहिया आहिनि मौलाना सिराज अहमद साहब आहे भाउ अब्दुल्ला साहब आहे मोहम्मद हनीफ साहब आहे ॿियो केरु आहे साईं कारी ज़बीउल्लाह ऐं असांजा उस्ताद वेठा आहिनि साईं शफीक रहमान ऐं मौलाना मीर मुर्ज़ा भुट्टो साहब हिते माशाअल्लाह अरबी जो सबक़ ॾींदा आहिनि ऐं सभिनी खे आख़िर में इहा दुआ घुरनि त अल्लाह पाक इन इदारे खे ता क़यामत ऐं शाद आबाद रखे ऐं ईअं ई तो अल्लाह जो क़ुरान जो तमामु आई मां चवां थो हाणे साईं ओ मुंहिंजा नबी सरदार नबी पगदार नबी मन ठार नबी हिकु तुंहिंजो दीवानो मानाया आहे त सॼो संसार नबी ओ मुंहिंजा नबी पगदार नबी मन ठार नबी सरदार नबी हिकु तुंहिंजो दीवानो मानाया आहे त सॼो सरदार नबी असांजो प्यारो दोस्त ऐं असांजे हिन मेहर जी सूंहं असांजे सुमन जी सूंहं डॉक्टर जावेद डॉक्टर असांजो मसूद अहमद सुमरो साहब अल्हम्दुलिल्लाह हींअर वीचारो लाइव ॾिसी करे असां सभिनी दोस्तनि वीचारे भाइरनि खे लाइव ॾिसी करे पंहिंजे घर खां परे खां पंधु करे आयो आहे मां साईं खे ख़ुशि आमदीद चवां थो वेलकम चवां थो ऐं साईं जे दोस्त जो नालो आफ़ाक़ साहब खे मां वेलकम चवां थो ख़ुशि आमदीद चवां थो फ्रूट अची चांहियूं अचियूं छा आहे तबाही आहे साईं मेड़ जो भाउ मशहूर आहे भाउ चयो हा मेड़ जो भाउ मशहूर अथव साईं मेड़ जा पहिरियां 3 शयूं मशहूर ॿुधो साईं इकराम जो कयो आहे साईं डॉक्टर मसूद अहमद साहब माशाअल्लाह माशाअल्लाह ॿुधो साईं मेड़ में पहिरियां 3 शयूं मशहूर साईं मसूद जी माओ मेहंदी ऐं मेह इहे साईं मेड़ जी मशहूर शयूं अथव माओ मेहंदी ऐं मेह पर हाणे जेका नई जगह फिर आई आहे हुन में हाणे उन्हनि 4 शयूं मशहूर लिखियूं त असांजे मेहर जूं 4 शयूं मशहूर आहिनि उन्हनि खां सवाल कयो त इहा चौथी शइ कहिड़ी आहे चई इज़ा ऐं सही चयो न इज़ार मशहूर आहे इहो मेहर जो आहे साईं मारो मेहंदी में ऐं इज़ार ई मेहर जो मशहूर आहे साईं 4 शयूं पहिरियां 3 शयूं ओ मुंहिंजा नबी पगदार नबी सरदार नबी मन ठार नबी हिकु तुंहिंजो दीवानो मानाया आहे त सॼो संसार नबी ओ मुंहिंजा नबी सरदार नबी मन ठार नबी पगदार नबी हिकु तुंहिंजो दीवानो मानाया आहे त सॼो संसार नबी तुंहिंजा दुश्मन सभई मार छॾिया सिर धड़ मातन जा उॾार छॾिया आहे दिलि जी आरज़ू तुंहिंजा दुश्मन सभई मार छॾिया सिर धड़ मातन जा उॾार छॾिया आहे दिलि जी आरज़ू ओ सोहणा नबी ओ सोहणा तुंहिंजे करे अजहान ठहियो रब पाक बि आहे ईअं करे अजहान ठहियो रब पाक बि आहे ईअं चयो कामयाब थियो जंहिं तोखे मञो नाकाम थियो धड़ मातन जा उॾार छॾिया आहे दिलि जी आरज़ू ओ सोहणा नबी सरदार नबी मन ठार नबी पगदार नबी हिकु तुंहिंजो दीवानो मानाया आहे त सॼो सरदार
सार नबी साईं समूरी महफ़िल माशाअल्लाह साईं इज़ाम लक साहब माशाअल्लाह ॾाढी सुठी ख़ूबसूरत महफ़िल थी हिकिड़ी शइ जी जेका कमी मां महसूस कयां थो तो वो अवां खे जेको अर्ज़ आहे तो थी वञे शान सहाबा ते को नज़र थी वञे भले ॿ मिसरा हुजनि छोकी शान हमद बि थी वियो नात बि थी वई पाकिस्तान थी वियो कायद थी वियो माशाअल्लाह शान सहाबा ते को सही नज़र थी वञे बेहतरीन तव्हांजी बि पसंदि ज़बरदस्त आहे वाक़ई इहा शइ जी कमी असांजे महफ़िल में महसूस थिए थी पई इहा कमी बि पूरी थियणु खपे इंशाअल्लाह ऐं मां तमामु पंहिंजे अचो दोस्तनि जो आवाज़ तो आया फोन कयां तो मां तो आना तो विदो हिते प्रोग्राम इकराम अचो कयो अचो मारा मां उन्हनि जो शुक्रिया अदा कयां काथे बताओ मौलाना अमीर मुर्तज़ा भुट्टे साहब जो आई मां मेरे वेठो के प्रोग्राम में ए तो फारिग तो बता के फोन कयां इज़हारुल हक़ सिद्दीक़ी साहब जो ऐं ॿियनि तमामु दोस्तनि जो मां शुक्रिया अदा कयां थो जिन असांखे मान ॾिनो जिन असांखे हिते शरफ़ बख़्शियो इज़तूं मोहबतूं ॾिनियूं उन जो मां तहे दिल सां शुक्रिया अदा कयां थो साईं वॾी तव्हांजी महिरबानी हक़ीक़त इहा आहे डॉक्टर मसूद हसन सुमरो साहब मोहम्मद आफाक साहब जी पोता तव्हांखे लाइव ॾिठो प्रोग्राम में बाद में चयो हक़ीक़त बिल्कुलु हक़ीक़त इहा आहे साईं हक़ीक़त इहा आहे जो गड़ी खैरो जेको मदरसो आहे अल्लामा तारिक ख़ालिद महमूद सुमरे साहब जिन जो उन जो साईं जो ईअं था सम्झो त मां साईं नाज़िम बि आहे साईं मुस्लिम बि आहे उन मदरसे जो ऐं जेको थोरे टाइम में हज़रत मौलाना साईं सलीमुल्लाह दुरई साहब उन इदारे जे लाइ जेका कोशिश काव जेका महिनत कई आहे मां वटि अल्फाज़ न जेके मां साईं को ख़िराजी तहसीन पेश कयां अल्हम्दुलिल्लाह इंतिहाई बहितरीन उते कम आहे 3 उस्ताद आहिनि ऐं हाणे माशाअल्लाह 12 नवंबर ते ज़बरदस्त इंतिहाई हाई लेवल जो प्रोग्राम रखियो दस्तार बंदी जो जंहिंमें कायदिन खां समेत ॿियनि दोस्तनि तमामु घणी शिरकत कई उनमें 6 नफ़र किरामनि जी दस्तार बंदी बि हुई ऐं सतन जी अल्लाह पाक खां इहा ई दुआ आहे त अल्लाह पाक अञा हिन इदारे खे मज़ीद तरक़ी था फरमाए साईं सां मुंहिंजो भाई वारो तालुक आहे टे न्याणी माशाअल्लाह हाफ़िज़ थियूं साईं वारा सां मुंहिंजो तमामु गहरो तालुक आहे साईं भाई आहे मां जेकबा ज़िले में वेंदो आहियां त ॼण त मुंहिंजो घर मुंहिंजो मदरसो मुंहिंजी बैठक साईं वटि हूंदी आहे वरी उस्ताद मोहम्मद मुंहिंजा पहिरीं पहिरियां भाइर आहिनि भाऊ नसरुल्लाह दिनारी साहब जामिया इस्लामी जा पाण में अल्हम्दुलिल्लाह तालिब दोस्ती रहिया आहियूं वरी असदुल्लाह त पाण साईं हाणे मां जीअं मेल जो माउ जे मशहूर मां त गड़ी कजो वरी असदुल्लाह नालो चई बस कर से नानी काती असदुल्लाह जैसा छा तारीफ कयूं बस अल्लाह ने इहा ई दुआ त अल्लाह पाक साईं का दीन जो कम वठे बिना लालच लोभ साईं पूरी जमात जा किलो ज़बरदस्त कम करे तो मीर मुज़री फरमाइश ते बुकी मुंहिंजी वठिजी हुई पर हाणे फरमाइश मां साहब तव्हांखे बशीर हाज़िर ॿुधायां थो ईअं त मौज़ू पोइ घणा आहिनि साईं नबी जलवगर थियो जो यारनि जे विच में नबी जलवगर थियो जो यारनि जे विच में खिड़ी चंड पियो ॼण खिड़ी चंड पियो ॼण सितारनि जे विच में नबी जलवगर थियो जो यारनि जे विच में नबी जलवगर थियो जो यारनि जे विच में निभाए यारी वनी थिया करारी निभाए यारी वनी थिया करारी निभाए यारी वनी थिया करारी होया जे नबी असां तरारुनि जे विच में ओ होया जे नबी असां तरारुनि जे विच में खिड़ी चंड पियो ॼण सितारनि जे विच में नबी जलवगर थियो जो यारनि जे विच में मां जिथे जे महफ़िल में हूंदो आहियां अगर उन महफ़िल में डॉक्टर मसूद रहमान सुमरो साहब अगर शिरकत हूंदो आहे असां सां शामिल हाल हूंदो आहे शिरकत हूंदी आहे त मूंखे 2 फरमाइशूं ज़रूरु कंदो आहे साईं मुंहिंजी 2 फरमाइशूं अथई इहो चओ मां 1000 दफ़ा चयो आहे त तोखे चवण में कहिड़ियूं हिकु नबी जलवगर थियो यारनि जे विच में ॿियो जियल ऐं जिमित कटिया त मटिया न इहा साईं फरमाइश सजण विच में वेही मोहबत समेटी सजण विच में वेही मोहबत समेटी सजण विच में वेही मोहबत समेटी विथी हुई जबूरनि ऐं कारनि जे विच में
مصطفیٰ زندہ آباد عظمت صحابہ زندہ آباد ماشاءاللہ وچی ہوئے جا بھورنے کارنے جے وچ میں چھڑے ویا نبی کے چمن تو چھڑے دے چھڑے ویا نبی کے چمن تو چھڑے دے چھڑے ویا نبی کے چمن تو چھڑے دے سید رسول اللہ او سوی جنے نہ چھڑیو مزار نے چلیو مزار نے جے وچ میں کھڑی چنڈ پیو ڄण ستارن جے وچ میں نبی جلوہ گر تھیو جو یارن جے وچ میں خطیب اسلام مولانا سائیں عبد الکریم چوہان صاحب سلام تمام چاہے سنگت کے سلام جی سر سائیں آواں جو پروگرام فقی ممتاز منگی کے پسند آئے جزاک اللہ فقیر اللہ تو خوش کرنا بات تو کہ پسند آئے سارے جہان کے پسند آئے واہ نجم فقیر انہیں میسج آیا سائیں ہاں سب موضوع تھی آن ابے مرد پہنچے تو اب میں سر ابے مرد سائیں مرد مطان کے بتائیں ماشاءاللہ تو بس اختتام کے پروگرام کی ایک فرمائش ہوئی تو پتہ نہیں موضوع گھنا رہا ہے تو سب کے میں ویڈیو پہ یہ تھی محفل تھی ہاں وہ بھی آئے کہ جاڑے بچڑا تو جو پیر تاڑے مالک کندوئی خیر جاڑے بچڑا تو جو پیر تاڑے خالق کندوئی خیر اہڑی مٹھڑی پیاری ماں اڈی دی آدوار ونگو شل نتھی دیوار کندوئی مالک بیڑا پار ونگو شل نتھی دیوار کندوئی مالک بیڑا پار اہڑی مٹھڑی پیاری ماں اڈی دی آدوار اہڑی مٹھڑی پیاری ماں اڈی دی آدوار او ننڈ پڑ کھائی چوندی آئی لال منہ جو لکھنے میں لال منہ جو لکھنے میں کدے ران لکدے مور کدے گھوڑی تھیندی گھور کدے ران لکدے مور کدے گھوڑی تھیندی گھور اڑی مٹھڑی پیاری ماں اڈی دی آدوا پان بکھل میں منہ کے سکھل میں جی جل ماں اپالو جی جل ماں اپالو کوسو لگئی نہ کووا متا کرئی کوئی تاؤ اہڑی مٹھڑی پیاری ماں اڈیندی آدوا ہاں جنت مالک سائیں رکھیا ماں جے پیرن میں ماں جے پیرن میں ہوندے سن لتوں آباد بچہ شال ہوندے شاد اہڑی مٹھڑی پیاری ماں اڈیندی آدوا موجی جی جل منہ کے چوندی مولے ٹھار اکھنے جو مولے ٹھار اکھنے جو مجھو مرتضی سا پیار چوندی آئے ہر بار مرتضی سا پیار چوندی آئے ہر بار اڑی مٹھڑی پیاری ماں اڈیندی آدوا جالے بچڑا تو جو پیر تاڑے خالق کندوئی خیر جالے بچڑا تو جو پیر تاڑے خالق کندوئی خیر اڑی مٹھڑی پیاری ماں اڈیندی آدوا ہاں میرے دعا گھرائے ابا دعا گھرائیں دا جمال آنے آئے وا جمال آئے وا اے واہ کیا بات ہے میں تمہاں سلام دلے راکر جو ضلع رہنما اساں جو پیارو بھاء پیارو دوست پیارو پری پیارو سائیں مجھو مکھڑ من ٹھار دلدار
حضرت مولانا سائیں جمال مصطفیٰ تنے صاحب کے جمال جمال کے سلام سلی سگے دفعہ سے جمال کے سلام اسانی سلام سجی بڑی مہربانی جمال تو وڈی گل ہے جو اپنے پانے کے نیا سے تو جمال کدے آئے ہو ماشاءاللہ یہ ہمارا جو پروگرام ہے یہ میہڑ ضلع دادو ضلع دادو میہڑ ضلع دادو کیا اپنے پان گائے تھے میں ڈپٹی سیکریٹری جنرل ضلع دادو دی ضلع کیا پان گائے تھے ماشاءاللہ ماشاءاللہ ہانے ماں پروگرام کے اختتام سلیم اللہ جی فرمائش بیو بابا مفادن لے موقف کھاں کدیں بھی وکھا ہٹیا نہ ہے جی بابا بکر ماشاءاللہ ماشاءاللہ واقعہ بات ہے سوہنن کے سلام سائیں جمال مصطفیٰ سبنی سوہنن وعلیکم السلام سائیں جمال مصطفیٰ سائیں صاحب جمال مصطفیٰ کے اساں میڑ جو ماؤ پیش تا کیوں تھوڑا بہت ہاں میسج کیوں اساں جو شاہپور چاکر کھاں گاگا کھاں پیری پیارا دوست اتنا صدر جانشین حضرت مولانا صاحب عبدالجبار عباسی صاحب انہاں جا فرزند ارجمت مجھے انتہائی پیارا بھائی دوست نے بابو ابو بکر صاحب سوشل میڈیا میں تمام وڈو ایکٹیو آدھا کیوں ہو بابو ابو بکر عباسی آئیں اتاں دے تحصیل شدادپور جو امیر حضرت مولانا شعیب حسن عباس جو وڈا برادر آئیں وہ اساں کے لائیو اسی رہن تھا سبھی سنگے طرف اساں تاں کے السلام علیکم سلام علیکم اساں دے مرشد جا شہزادہ آئے لاڈل آئے تاں کے اساں سبھی جا سلام اساں دے دعا دی درخواست مفادن لے موقف کھاں کدیں بھی وکھا ہٹیا نہ ہوں جیالا ہوں جمعیت جا کٹیا ہوں تبھی مٹیا نہ ہوں یہ ڈا ہوں دا جے کہ وکیا کٹی ہے اساں نہ وکنا سی اساں کٹا وکنا سی ہاں سی پنسے دے نوٹ تے بریانی جے پوٹ تے ہانے بدھو سی تو تے باہر بیٹھا ہے نا ہاں سی وٹھی آ تو بندوق جے زور تے انہن کی چیو اندر ہلو جلسو بدھو اچھا اندر دروازو بند کرے انہن کے جلسو زوری بدھو ایڑا بھی آتی با اللہ بس اللہ بچائے اساں جان مال وقت ہر شے اساں جو پنجو ہوندا اساں نے پانچ ہوندا بالکل ہانے حوالے سائیں اظہار صاحب شعر بدھائے یہودو مولانا سلیم اللہ بروئی صاحب یہودی قادیانی امریکی ऐं دین اسلام جا دشمن مولانا کھان چڑیل ہے یہ گال دلالت کرے رہی ہے تو مولانا حق تے مولانا سچ تے جمعیت علماء اسلام حق تے ऐं असां मरण घड़ीअ ताईं आख़िरी रत जे कतरे ताईं जमियत सां गॾु इंशाअल्लाह मफादन ले मुहक़िफ़ खां कॾहिं बि विख हटिया न आहियूं हाणे ॾिसो त सही असां नौकर कंहिं जाऊं कीअं झुकंदासीं साईं कीअं कटंदासीं कीअं विकंदासीं असां नौकर कंहिं जाऊं शाइर थो चवे जी बाबू बकर भाऊ हा चवां दोस्तन के सलाम वालेकुम अस्सलाम असां सां नौकर ॿुधो साईं शाइर छा थो चवे जी साईं जी कीअं असां विकूं कीअं झुकूं जो नौकर कंदा चए असां नौकर मोहम्मद जा अबू बकर उमर जा हूं असां उस्मान जा आशिक अली जे पिण फिक्र जा हूं असां उस्मान जा आशिक अली जे पिण फिक्र जा हूं मिलिया हूं मौत सां मुर्की जबर आडो झुकिया न आहियूं शहीद इस्लाम हज़रत अल्लामा डॉक्टर ख़ालिद सुमरो अल्लाह जे घर में सुबह जी निमाज़ सद जे हालत में 15-16 गोलियूं पंहिंजे जिस्म ते सियारे जे सुबह ते खाई पंहिंजी जान अल्लाह खे ॾिनी पर झुकियो बि न विकियो बि न सां हुनजे मुरीद पोइ लॻो त कीअं झुकंदा सवाल ई कंदा जो झुकियो इहे ॾोकण इहे नोट इहे माल रखो पंहिंजे हुन ते तकड़ कढंदा असां जिम जा आहियूं रहंदासीं ऐं इंशाअल्लाह आख़िर दम ते जमत मासलाम सां प्यार निभाइण से जेको हाल असां नौकर मोहम्मद जा अबू बकर उमर जा हूं असां उस्मान जा आशिक अली जे पिण फिक्र जा हूं असां उस्मान जा आशिक अली जे पिण फिक्र जा हूं मिलिया हूं मौत सां मुर्की जबर आडो झुकिया न आहियूं जियाला हूं जमियत जा कटिया
हूं तबी मटियाना आहियूं मफ़ादन ले मुवाकिफ़ खां कॾहिं बि विख हटियाना आहियूं विढ़िया हर दौर में आहियूं असां ज़ालिम सां ललकारे सथिया आहियूं न सहंदासीं ज़ुल्म जी बाहि जो ॿारे सथिया आहियूं न सहंदासीं ज़ुल्म जे बाहि जो ॿारे सॼूं रहज़न खे रहबर चई सबक़ु अहिड़ो पढ़िया न आहियूं सॼी तारीख़ इस्लामी असांजे रत सरंगलवा बणियो ॾिस शामिलीअ जो पट ऐं बाला कोट मख़्तलवा बणियो ॾिस शामिलीअ जो पट ऐं बाला कोट मख़्तलवा खिली लटकिया हूं फाहीअ ते जलाद ॾिसी ॾकिया न आहियूं खिली लटकिया हूं फाहीअ ते जलाद ॾिसी ॾकिया न आहियूं फरमाइश खोड़ सारी अचनि थियूं पर असांखे वहां हिते वञिणो आहे हे दरगाह शाहपुर चाकर खां सजद नशीन उन्हनि जे फर्ज़ंदनि जे मथां भाऊ अबूबकर साहब जी फरमाइश ॿ मिसरा ॿुधायां हर हमद थो तोखे जुगाए सदा हमद खां शुरू कयोसीं वरी हमद में अची इहो सुठी ॻाल्हि आहे साईं अल्लाह मिठा अल्लाह मिठा ही तुंहिंजा आहिनि अर्ज़ो समा अल्लाह मिठा अल्लाह मिठा शिरक नहीं तू मालिक ॾींहं क़यामत जो जिते हर हिकु ॾींदो हिसाब बंदो उन ॾींहुं कजां जन्नत तू अता अल्लाह मिठा अल्लाह मिठा हर हमद थो तोखे जुगाए सदा अल्लाह मिठा अल्लाह मिठा तू है ऐं आही हूंदे तू इकरार असां दिल सां था कयूं इकरार असां दिल सां था कयूं ॿी सारी कॾहिं दुनिया तूं फना अल्लाह मिठा अल्लाह मिठा ई आहिनि तुंहिंजा अर्ज़ो समा अल्लाह मिठा अल्लाह मिठा तू वाट उन्हनि जी वठाए मिठा इन आम तो जिन ते पंहिंजा कया मेरा ही गज़ब जे दग खां बचा अल्लाह मिठा अल्लाह मिठा हर हमद तो तोखे जुगाए सदा अल्लाह मिठा अल्लाह मिठा वॾी महिरबानी सभिनी दोस्तनि जी जिन जिन असांखे कमेंट्स कयूं असांखे लाइक कयो असांजे नाला खणी करे सलाम पेश कया मां सभिनी दोस्तनि जो इंतिहाई मशकूर ममनून आहियां अल्लाह पाक अवांजे इल्म अमल में इज़्ज़त में इज़ाफ़ो फरमाए असां इन शइ जे लाइक़ न आहियूं पर तव्हांजो प्यार तव्हांजी मोहबत आहे जंहिं मूंखे इन मक़ाम मंज़िल ते पुॼायो आहे वरी बि दुआऊं कंदा रहियो जहिड़ो हाल आहे गुज़ारिश मिस्टर मंजूर बिरोई साहब जी कमेंट्स आहे त इलेक्शन जे दौरान चङा भला मौलवी साहब विकाम अची वेंदा आहिनि मां ते मंजूर साहब खे इहा गुज़ारिश थो कयां त मुंहिंजा भाउ हर ॾाढ़ी वारे खे मौलवी न चइबो आहे ॾाढ़ी वारो सिर्फ़ मुस्लमान हूंदो आहे ऐं मुस्लमान जेको हूंदो आहे पको ऐं मज़बूत उहो विकामजंदो कोन्हे को आलिमनि सॻोरनि कॾहिं बि दीन इस्लाम सां गद्दारी न कई आहे न वरी मरण घड़ीअ ताईं करे ई सघनि था इन जो मक़सदु इहो न आहे जंहिंखे ॾाढ़ी आहे त उहे मौलवी हुजनि ईअं न आहे मुस्लमान बि ॾाढ़ी रखंदा आहिनि मौलवी बि रखंदा आहिनि पोइ जंहिंखे ॾाढ़ी हुजे उहो मौलवी हुजे इहो ज़रूरी न आहे
تا ॿियनि किन खे ॾिठो हूंदो जमियतुल्लाह इस्लाम वारा विकामजण खां परे अल्हम्दुलिल्लाह ऐं न विकामजंदा आहिनि। तव्हांजी वॾी महिरबानी। सभिनी दोस्तनि जी वॾी महिरबानी जिन असांखे ॾिठो। मां उन्हनि जे ख़िदमत में इहा ई गुज़ारिश कंदुमि जिन वीडियो शेयर न कयो वीडियो शेयर असांखे ज़रूरु कनि। ऐं आख़िर में हज़रत मौलाना साईं अब्दुल वारिस साहब खे सूबा ख़ैबर पख्तूनख्वा के असांजा रहनुमा आया आहिनि। जेके खलीफ़ा मजाज़ हज़रत साईं पीर अज़ीज़ रहमान हज़ारी रहमतुल्लाह खलीफ़ा मजाज़ ऐं सभिनि जे लाइ जिन असांखे जिन दोस्तों ने हमें लाइव देखा है, जिन्होंने हमें कमेंट्स किया है, जिन्होंने हमें लाइक किया है और जो यहाँ बैठे हैं और पूरे आलम इस्लाम के लिए खास तौर पे हमारे कायद सिंध हजरत अल्लामा राशिद खालिद मसूमर के लिए जो अपनी जान हथेली पे रख कर दीन और इस्लाम की चौकीदारी कर रहा है और बड़े बड़े इतने प्रोग्राम कर रहा है। उसके बाद हमारे जो बड़े हमारे साईं हैं, मुर्शिद हैं, हमारे कायद हैं, इमामुल इनकलाब फ़ख्र जमीयत हजरत मौलाना फजल रहमान के लिए भी खुसूसी दुआ फरमाएं कि अल्लाह पाक उनकी जिंदगी दराज फरमाए। اللهم صل وسلم على سيدنا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلاة تنجينا بها من جميع الأهوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك أعلى الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في الحياة وبعد الممات إنك على كل شيء قدير. إله العالمين ہم سب کا یہاں جمع ہونا اپنے دربار الہیہ میں قبول فرما دے، آمین۔ یہ محفل اپنے رضا کا ذریعہ بنا دے۔ اے مولا کریم جن جن احباب نے یہ محفل سنا مولا کریم ان سب کا یہ سننا قبول فرما دے۔ اے مولا کریم سارے کے سارے علماء کی حفاظت فرما دے، خصوصاً قائد ملت جمعیت حضرت مولانا فضل الرحمان صاحب کی حفاظت فرما دے۔ اسی طرح جتنے بھی ہمارے اکابرین ہیں، حضرت مولانا محمود سمرو صاحب، اس کے علاوہ پورے کی پوری دنیا کے جتنے ہمارے اکابرین عقائدین سب کے سب کی حفاظت فرما دے۔ اے مولا کریم سارے کے سارے مدارسوں کی حفاظت فرما دے، مساجدوں کی حفاظت فرما دے۔ اے مولا کریم خانقاہوں کی حفاظت فرما دے، اسلام کو غالب فرما دے، کفر کو مغلوب فرما دے۔ اے مولا کریم حرمین شریفین کی حفاظت فرما دے، سارے کے سارے مسلمانوں کی حفاظت فرما دے، علماء کی حفاظت فرما دے۔ خصوصاً یہ مجلس جو اب یہ مجلس ہوا مولا کریم اپنے رضا کا ذریعہ بنا دے۔ اے مولا کریم جن جن احباب نے سنا، جہاں جہاں سے سنا، اے مولا کریم سب کے سننے کو قبول فرما دے۔ خصوصاً بھائی اظہار الحق صاحب کی عمر میں، مال میں، جان میں، صحت میں، آواز میں برکت عطا فرما دے۔ اے مولا کریم اس کو سارے عالم کے لیے خیر کا ذریعہ بنا دے۔ اے مولا کریم ہمارا یہ جمع ہونا اپنے رضا کا ذریعہ بنا دے۔ جس طرح ہم دین کی نسبت سے یہاں جمع ہیں، اسی طرح ہم سب کو جنت الفردوس میں بھی جمع فرما دے۔ اے مولا کریم ہمارے جتنے بڑے علماء ہیں سب کے سب کی حفاظت فرما دے۔ مولانا فضل الرحمان صاحب کی حفاظت فرما دے۔ مولا کریم ہمارے پیر طریقت رہبر شریعت حضرت مولانا پیر عزیز الرحمان ہزاروی صاحب کی مغفرت فرما دے، درجات کو بلند فرما دے، جنت الفردوس میں اعلیٰ مقام نصیب فرما دے، اس کے مشن کو ساری کی ساری دنیا میں عام فرما دے۔ وصلی اللہ تعالی علی خیر خلقہ محمد وعلی آلہ واصحابہ اجمعین۔ دعا صاحب پجے لائیو کے اسی اختتام کنداسیں تمام دوستن جی وڈی مہربانی۔ ہاں ہیر بس اواں جو خادم اواں جو میزبان اسد اللہ لغاری سوشل میڈیا ٹیم ممبر صوبہ سندھ اجازت وٹھنن تمام دوستن جی وڈی مہربانی۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ پاک خدا تو سوئنی خلقی خدایا رنگ برنگی دنیا تو ہی بنایا واہ کاریگر واہ ہر چیز تے قادر واہ واہ کاریگر واہ ہر چیز تے قادر واہ پاک خدا تو سونے خلقی خدایا رنگ برنگی دنیا تو ہی بنایا واہ کاریگر واہ ہر چیز تے قادر واہ واہ کاریگر واہ ہر چیز تے قادر واہ او جے کا بہاری چھت تو آہے چھت تو آہے تہیں کے تھمبو کا تھوڑی نہ ہے تھوڑی
कोई नाहे ओ तुझी लगल छत साईं आहे नई अॼु ताईं तुझी लगल छत साईं आहे नई अॼु ताईं वाह कारीगरवा हर चीज ते कादिरवा वाह कारीगरवा हर चीज ते कादिरवा साल सदियों व्या गुज़रे साईं गुज़रे साईं रोशन आहे सिज अॼु ताईं सिज अॼु ताईं जुनून चंड बेथियो आ रोशन साफ़ चिटो आ जुनून चंड बेथियो आ रोशन साफ़ चिटो आ वाह कारीगरवा हर चीज ते कादिरवा वाह कारीगरवा हर चीज ते कादिरवा ओके ई बंदा तो आहिन खले क्या आहिन खले क्या सब जुदारा पंहिंजा मुहांडा पंहिंजा मुहांडा हिक पीउ मां ओजा जाया पोइ बि सुञाण में ॿिया ॿिया वाह कारीगरवा हर चीज ते कादिरवा वाह कारीगरवा हर चीज ते कादिरवा ओ सब हसीनने खां हसी मुंहिंजो पिरी पगदारवा खुद खुदा आ मोकिलियो अहिड़ो करे सिंगारवा सब हसीनने खां हसी मुंहिंजो पिरी पगदारवा खुद खुदा आ मोकिलियो अहिड़ो करे सिंगारवा खुद खुदा आ मोकिलियो अहिड़ो करे सिंगारवा जग में जानब जो अचण अहसान उम्मत ते आया जग में जानब जो अचण अहसान उम्मत ते आया रब ॾिनो महबूब मिठड़ो सो अखियुनि जो ठारवा खुद खुदा आ मोकिलियो अहिड़ो करे सिंगारवा वध मिठाणनि खां मिठी माखी अनसरी था चवनि पर सभिनी खां ई उत्तम मुंहिंजो मिठो मन ठारवा खुद खुदा आ मोकिलियो अहिड़ो करे सिंगारवा ही जवाहिर लाल मोती किस्म किस्म गुल तिरिया वध पिरीअ ख़ातिर सजायो ही सॼो संसारवा खुद खुदा आ मोकिलियो अहिड़ो करे सिंगारवा अतुर अंबर कीमती खुशबू हणनि था केतिरा अतुर अंबर कीमती खुशबू हणनि था केतिरा पर पघर महबूब मिठड़े जो त खुशबूदारवा खुद खुदा आ मोकिलियो अहिड़ो करे सिंगारवा सब तबीबन वटि दवाऊं पर दवा दिल जी न आ सब तबीबन वटि दवाऊं पर दवा दिल जी न आ गाल गुलशन साफ़ आ दिल जी दवा दिलदारवा गाल गुलशन साफ़ आ दिल जी दवा दिलदारवा खुद खुदा आ मोकिलियो अहिड़ो करे सिंगारवा वात वींदे जो लुटियो वियो वात वींदे जो लुटियो वियो काफ़िलो मोजो हुयो पोइ बि मंज़िल ते रस सही हौसलो मोजो हुयो पोइ बि मंज़िल ते
सही हौसलो मुंहिंजो हुयो नालो स चलो ऐं भिटाई या इनायत शाह जो नालो स चलो ऐं भिटाई या इनायत शाह जो सिंध जे इतिहास में ही सिलसिलो मुंहिंजो हुयो पोइ बि मंज़िल ते रस सही हौसलो मुंहिंजो हुयो बुॾंदे बुॾंदे सीर मां सुहिणीअ वॾे वाके चयो बुॾंदे बुॾंदे सीर मां सुहिणीअ वॾे वाके चयो कंध तुंहिंजे में बिकल हथ घिर गिलो मुंहिंजो हुयो पोइ बि मंज़िल ते रस सही हौसलो मुंहिंजो हुयो मूं ॾिनी हुई सूखड़ी पंहिंजे सॼण खे सिक मंझां मूं ॾिनी हुई सूखड़ी पंहिंजे सॼण खे सिक मंझां पर रकीबने खे ॾिठ में पातल छलो मुंहिंजो हुयो पर रकीबने खे ॾिठ में पातल छलो मुंहिंजो हुयो पोइ बि मंज़िल ते रस सही हौसलो मुंहिंजो हुयो बुॾंदे बुॾंदे हा पोइ टिकी वक़्त जोहर साह ते जंहिं लत रखी पोइ टिकी वक़्त जोहर साह ते जंहिं लत रखी पालियल मुंहिंजो हुयो ऐं दादलो मुंहिंजो हुयो पोइ बि मंज़िल ते रस सही हौसलो मुंहिंजो हुयो वाट वींदे जो लुटियो वियो काफ़िलो मुंहिंजो हुयो पोइ बि मंज़िल ते रस सही हौसलो मुंहिंजो हुयो पोइ बि मंज़िल ते रस सही हौसलो मुंहिंजो हुयो वाह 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 माशाल्लाह माशाल्लाह जबरदस्त भाईजान दोस्त सलाम था ॾियनि भाईजान वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाह सभी दोस्तों जी वॾी महिरबानी अल्लाह पाक सभिनी खे ख़ुशि रखे सलामत रखे हिकिड़ो ॿियो शहर के कोई फरमाइश करे न करे मां ज़रूरु कंदुसि हिन शाइर जी त क्योंकि असां सिंधी आहियूं सिंध जो मसइलो बि हले थो पियो कराची खे अलॻि कयो उन हवाले सां हिकिड़ो शहर जेको इहो हा गरदार वा इहो ॿुधाए पोइ अॻिते जेको चङो ठीकु आहे उर्दू चूंकि असां वटि उर्दू जा दोस्त बि वेठा आहिनि खैबर पख्तूनख्वा से बैठे माशाल्लाह हमारे जमात के वहाँ के अमीर है साईं अब्दुल वारिस साहब हाँ सो और दूसरे साथी मेरे बैठे हुए हैं तो उर्दू में हाजिर बिरादर मुकर्रम अकबर खान तेरा अल्लाह नगहबान अभी उर्दू में मैं नज़म सुनाने जा रहा हूँ साईं समाज फरमाए